त जय जोहार संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत हे मोर नवा छोटे से व्लॉग वीडियो मा। त संगवारी हो, आप मन मोर वीडियो मा बने रहू, और जे मन मोर चैनल मा नवा होही, जल्दी से जल्दी मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो और वीडियो ला लाइक कर दो। काबर कि आज मैं दिखलाने वाला हूँ अपन घर के होम टूर, कैसे अपन घर तेला, त मोर वीडियो मा बने रहो। सामने से फुटेज ला, ये हरे हमर घर के सबसे शुरू। तो चलो सीधा अंदर जाके दिखलाता हूँ। ये हरे हमर घर के सबले शुरू। तो संगवारी हो, ये है हमर घर के एंट्री गेट। चल पहले अंदर जाथन। इस टाइप से दिखथे हमर घर, ये दे फुटेज। एंट्री। हमर घर के फुटेज एकदम, जब भी पूरा कंप्लीट नहीं होय हे। हाँ, अभी पूरा कंप्लीट नहीं होय हमर घर ला, बाचे कुछ ये करे के। तब दिखाथों हमर घर के एक ठन कमरा ला, और हमर बखरी वखरी छत पर पूरा ला। तब वीडियो में पूरा बने रहू, वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू। त संगवारी हो, सबसे पहले दिखाथों अपन घर के किचन ला। ये हरे हमर घर के किचन, जेकर मतलब पूरा कंप्लीट नहीं होय, थोड़ा बहुत बाचे हे। वायरिंग वायरिंग बस होय से। हाँ, क्योंकि मुरकू उरकू फोड़े वाला काम चलत हे, मुरकू खाना हे रे बाबा, मुरकू। त दिखाथों ओकर बाद हमर घर के भगवान रूम हे। ये हरे हमर घर के भगवान रूम, ये वाला भी पूरा कंप्लीट नहीं होय अभी। ते कारण भगवान मन ला नीचे में रख दे अभी, ठीक है। हाँ, और ते धान फान चावल वावल मन रख दे हवन। और ये हरे हमर घर के मम्मी मन के रूम, जे सबसे बड़े हरे। हाँ, और ये हरे हमर कछुआ महाराज, मिस्टर, तीन ठन हवे कछुआ। हाँ, वो बोलेंगे अब यहाँ का का बोलो सब। एक फूल जावे, मुकू। चिप्स कहते, चिप्स, आलू चिप्स, आलू फूल। हाँ, हाँ, हाँ। आलू चिप्स फोड़े वाला काम चलत भैया यहाँ गर्मी में कि पूछो मत, मजा आए खाने में, एक नंबर। अरे भाई, यार मजा आ गया बाबा। तो संगवारी हो, अपन घर ले बाहर मत निकलो, बिलवाई हूँ निपोर के हो, इतना गर्मी है कि पूछो मत। हाँ, अब ये कुछ इस टाइप से हमर बखरी, ये हरे हमर बखरी, ये दे। प्रभु साग भाजी मन बोआ गे हवे, मतलब बोए हवन। हाँ, ये दे। ये फोड़ो नहीं तो इस टाइप से दिखथे, थोड़ा नजारा हे दे। ये जाम आम पेड़ हवे, जिला मन तबाही तबाही खाथन। अउ ये देती पूरा मैं वीडियो में दिखलाथों ना जरी, ये जरी हमर मिस्टर, जेला जेला चाहिए कमेंट में बताहू। निपोर के हो, तुम्हारे घर ऑनलाइन भेज दूँ, ऑनलाइन भेजवा दूँ मैं। हाँ, ये हमर बखरी, ई बाबा। त संगवारी हो, इस टाइप से दिखथे हमर घर के दे बखरी वखरी। एती हवे जाम पेड़, ये दे जाम पेड़ देखो, ये मस्त खाथन वाथन ये दे। तो घर से बखरी तीन के नजारा ये दे। घर से बखरी सीधा अंदर जाए वाला है और रास्ता बोले तो, हाँ। ये हरे मोर वाला रूम। ये हरे मोर रूम। हाँ। तो गर्मी रे बाबा, घर ले मत निकलू, निपोरो। ये दिखथे संगवारी हो, ऐसे टाइप के हमर घर कुछ हे दे। ये पहला रूम हरे, ये वाला मोर रूम हरे, ये वाला भगवान रूम हरे। अब ये दे, ये हरे किचन, अब ये हरे बड़े वाला रूम, सबसे बड़े रूम, जय सबसे बड़े रूम हरे ये। हाँ, खाए कर खाबे नहीं, मोर खिचड़ी खाए। पूरा भारी सीख गया। चाँप चाँप के उठा कर रे, ये तोरवा हो। त संगवारी हो, ये तो इसे छत क्या का कर रहे ये, अभी तो रूम ला दिखा रहे हूँ, अब दिखाता हूँ सीधा छत ला। त ये छत के सीढ़िया सीधा निकलथन छत कोती। आओ, और जे मन नवा हो, जल्दी जल्दी मोर चैनल सब्सक्राइब कर लो भैया हो। तो संगवारी हो, ये हरे हमर छत छोटे से। आओ, इतना मस्त मौसम। देखो, 6, 6:30 हो गए, फिर भी घाम हवे थोड़ा थोड़ा। आओ, ते मन में सामान वामान ला रख रहे हवन, एमन में लकड़ी बकड़ी मन ला जगह नहीं यार, रखे लगथे। अब इस साइड थोड़ा फूल मन ला बो दे हन संगवारी हो, ये दे। थोड़ा फूल मन ला बो दे। त संगवारी हो, ये तो रहिस हमर घर के छोटे से होम टूर, जेमे मैं ला मतलब दिखलाए के कोशिश करे हूँ अपन घर के रूम मन ला, घर मन ला। हाँ, बोले नहीं यार, शुरू शुरू बनात हूँ, तेकर कारण थोड़ा घबरासी लगथे नहीं बोल के। हाँ, तो 6 बज गे, तेकर कारण खाना वाना बने के तैयारी चलत हवे। चावल वावल ला धोना है, ओकर बाद खाना वाना बनना है, कहत हवे। त संगवारी हो, आज के वीडियो में बस अतना तक। मिलथन जल्दी दूसरा वीडियो में। Take care, bye bye, love you.